इस गौ माता जी के आशीर्वाद से, इस गौ माता जी के 33 कोटि देवी देवताओं की कृपा से जिस मुकाम पे हूँ, ये सब गौ माता जी की और मेरे परमात्मा की और मेरे गुरुदेव की कृपा है। और आप संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन देखत हो आपके अपन चैनल सीजी नरेश। संगवारी हो, जैसे कि वीडियो आप मन देखे हो, एक गौ माता है जेन ह कपड़ा दुकान में जाथे, आराम से मस्त दरवाजा खोलथे, बैठथे और वहाँ जाके जो मालिक है ओखर से कहीं ना कहीं ओखर से मया दुलार करथे, ओला चाटथे, वो जगह बैठ के बहुत समय भी बिताथे। ओखर जो बच्चा है तेन बाहर में इंतजार करथे। ऐसे हमन देखे हन, सुने हन, लेकिन हमन ला भी लगिस कि यार हमर छत्तीसगढ़ के हरे, पंडरीच के बात है, तो क्यों ना वहाँ जाया जाए और जाके जाने जाए कि आखिर का है माजरा और का है हकीकत, का है सही और का है गलत। तो हमन पहुंच गए यहाँ पे, जो कि दुकान के नाम है मनोहरा लिखा है और जहाँ पे व्यापारी जी हवय, लेकिन अभी गैया माता ह आए नहीं है। ओखर टाइमिंग है 3 से 7 के बीच में। तो अंदर जाथन और अंदर जाके कुछ बातचीत करथन। और हाँ, ये 7 साल हो गए तकरीबन, लेकिन अभी अब सोशल मीडिया के दौर है, तो अभी अभी ये वीडियो मन ह वायरल होवत है, तब जाके बड़े बड़े नेशनल न्यूज मन में ये खबर चलत है। तो हम मन पहुंचे हैं और चलो अंदर जाथन और सर से हमन ह गोठ बात करथन। आपका मैसेज नए तरफ से आएगा, बाकी उधर से। तो हमर साथ में सर है पदम सर। सर, आप मन के बहुत बहुत स्वागत है। जी नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मतलब बड़ा खुशी है कि हमर दुकान में हमर जो गौ माता आथे, ओला छत्तीसगढ़ के प्रेमी जो चैनल है, वो भी कवरेज करे बर आए हैं। तो आपके माध्यम से पूरा छत्तीसगढ़ ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। हमर दुकान में जो गौ माता जी आथे, तेखर नाम चंद्रमणि है। और ये चंद्रमणि पूर्व के 7 वर्ष से हमर दुकान में आवत है और हमला भरपूर आशीर्वाद, प्रेम बरसात है और हम भी ओला वैसने प्रेम बरसावत हन। और बड़ा खुशी मिलथे कि जब गौ माता ह दुआरी में आथे तो इसने बोलथे कि 33 करोड़ देवी देवता और जगदम्बा, साक्षात जगदम्बा माँ पहुँच जाथे। तो ये बड़ा खुशी है, अब्बड़ खुशी है मोला कि मोला छत्तीसगढ़ में गोठियाए ला भी आप देवत हो और आप भी छत्तीसगढ़िया में गोठावत हो। तो सबला बहुत बहुत जय जोहार करत हो, प्रणाम करत हो। जी, अच्छा सर, हमन थोड़ा सा विस्तार वो शुरुआत के जानबो, जब पहली बार जब गौ माता आपके शॉप में आइस, दुकान में आइस, तब वो कौन से बेरा रहिस हे, का रहिस, ओखर बारे में थोड़ा बताते हो। ये पहली बार ह धनतेरस के बेला में हमर दुकान में आए रहिस हे। वही अपन गोधूली बेला जेन ला बोलथन, शाम को 6:30 बजे हमर पूजन चलत रहिस हे, तो गौ माता ह कांच के दुआरी ला खोल के अंदर घुसिस हे, तो सब थोड़ा असहज हो गे रहिस हे। काबर कि हाँ, वो बाहर म रहिथे अक्सर, और अचानक से आगे तो हड़बड़ा गे सब। नहीं, हड़बड़ाइस तो नहीं, लेकिन थोड़ा सा एक मन में आइस हे। लेकिन हम बोलेन कि भई ये तो गौ माता आहे तो कुछ न कुछ कारण से आए हैं। तो हम अपन संगवारी मन ला बोलेन कि भैया आन दो, और ये जहाँ बैठत हे बैठन दो। तो ये अपन स्थान ला वो दिन से जो चुने हैं, वो स्थान में आज भी आके बैठथे और लगभग कभी कभी आधा घंटा, कभी 1 घंटा, कभी 2 घंटा ऐसे बैठथे। मतलब जतका ओखर मन करथे तो ओतका ले बैठ जाथे, तेखर बाद चल देथे। हाँ, जतिक ओखर मन करथे बैठथे, ओखर बाद अपन वो चले जाथे। तो आथे तो कुछ ओखर बर खाए के व्यवस्था भी रहिथे, का खाथे वो? हाँ, ओला हमन ना सेब फल खिलाथन और सेब फल वो खाथे और ओखर बाद हमला आशीर्वाद देके चले जाथे। तो ये दिन में एके बार बस आथे वो, बस? हाँ, एके बार आथे वो, 3 बजे से 7 बजे के बीच में आथे। अच्छा, हमन ओखर बच्चा के बारे में भी सुने, छोटे से ओखर बच्चा है, तो वो अंदर नहीं आवे ऐसे करके कुछ ओखर वो अंदर नहीं आए, वो बाहर बैठे रहिथे। ओखर नाम चंद्रभान है, ओखर महतारी के नाम चंद्रमणि है। ये दोनों के नाम ला हमन बड़े प्यार से रखे हन। वो चंद्रभान जो है बाहर में बैठे रहिथे और चंद्रमणि यानी अपन गौ माता जी के इंतजार करथे। अच्छा, एखर नाम के बात करे हो आप मन, तो नाम ला कैसे रखे हो, एखर मायने का है, ये ला भी बताते। कतको दर्शक मन तो सुनत बस हे, लेकिन ओखर मायने का होथे, वो ला भी बताते। एक्चुअली जो धनतेरस के दिन रहिस हे, हमर महाराज जी, पंडित जी महाराज आए रहिस हे, पूजा करावत रहिस हे, तो वही समय गाय आए रहिस हे। तो मोर जो धर्म पत्नी है, वो ओला, हमन ला जब पंडित जी बोलिस कि आज चंद्र योग है और आज चंद्र योग में गाय आना बहुत शुभ होथे, तो मोर धर्म पत्नी एखर नाम ला चंद्रमणि रख दे रहिस हे। तब से ओला चंद्रमणि के नाम से जाने जाथे। अउ ओखर जो बछड़ा है जोन है, वो कतेक साल बाद में आइस हे, तो ओखर बाद फिर नाम ला फिर कैसे रखे? ओखर बछड़ा तो अभी नवा है, नवा नवा जन्म ले है, 6-7 महीना पहले। अच्छा। तो अब चूंकि माँ के नाम चंद्रमणि है, तो ओखर बछवा के नाम ला चंद्रभान रख दे हन। तो ओला जैसे ओखर गैया माता अंदर आथे, तो ओला आप मन लेके आदत नहीं बनवात हो कि यहाँ आके वो भी बैठे, ऐसे करके? नहीं, हमन न तो गौवा माता ला भी अंदर नहीं लान, वो खुदे कांच के दुआरी खोल के आथे। काबर कि देखो, गौ माता भगवान के स्वरूप है, तो ओला जो अच्छा लगे, मतलब हम ओला न तो अंदर आए बर बोलथन, न बाहर जाए बर बोलथन, ओला जो बने लगथे ना, वो अपन हिसाब से करथे। और ये दुकान के मालकिन बन के यहाँ बैठथे, मतलब अपन मस्ती से, अपन भक्ति से और अपन आनंद से बैठथे। मतलब ओला हमन ना आए बर प्रेस करन और ना जाए बर प्रेस करन, वो स्वयं आथे अपन मर्जी से और अपन खुशी भाव से और स्वयं जाथे। और ओखर जो बछड़ू है, जो गौ माता के बछड़ू है, वो अपन मन से बाहर में आके आराम से बैठ जाथे। अच्छा, ये अउ 7 साल हो गए हमन सुनेन सर कि, त एखर बर आप मन पता नहीं करे कि वो गैया माता कहाँ रहिथे, बाकी समय में कहाँ के हे, ओखर कोई मालिक है कि नहीं है, ऐसे कुछ कभी पता करे कोशिश करे? नहीं, गौवा माता तो सबके है और ये तो सबके है। एक्चुअली कई झन मन पाल के रखथे, तो हो सकथे कि ओखर घर में व्यवस्था नहीं रहे, तो थोड़ा कहीं घूमत रहिथे, ऐसे टाइप के कुछ। नहीं, ये गैया माता जो है ना, भगवान जी के गैया माता है, ईश्वर के। जी। और शायद भगवान जी एला हमरे बर धरती पर भेजे हैं। बिल्कुल। ये 1-1.5 किलोमीटर के रेडियस में यही डहार घूमथे। जी। और एक बार हमर दुकान में आथे और हमन ला आशीर्वाद दे के जाथे। अउ बाकी जेन मन देखत हे वीडियो के माध्यम से, उमन ला का कहना चाहू गौ माता के प्रति, जो प्यार रखथे, कतको सेवा करथे, घर में बांध के रखथे, तो आपके का विचार है? अउ दूसरा चीज, आप मन ह कहीं खैरागढ़ में शायद गौ माता के सेवा करत हो, बहुत सारा गैया माता है, ओखर बारे में थोड़ा सा बताओ। हमर खैरागढ़ में मनोहर गौशाला नाम के एक ट्रस्ट है, जहाँ पे गैया माता मन के काफी बड़े रूप में सेवा होथे और इंखर बर एक पूरा अस्पताल बनाए के वहाँ पे पूरा प्लानिंग चलत है। हमर पास में गौवा माता के एम्बुलेंस भी है। और ये गैया माता के लिए मैं सब ला यही बोलता हूँ कि छत्तीसगढ़ के जो ऐसे भी अपन जो भूखंड है, ये गौ सेवक भूखंड है, यहाँ पे सभी किसान भाई मन खूब सेवा करथे और वैसने सेवा करत रहे। और जो किसान भाई मन सेवा करथे, एकर गोबर और गौमूत्र ला भरपूर यूज करो, उपयोग करो, ताकि हमर जो माटी है, छत्तीसगढ़ महतारी की जो माटी है, ये माटी जहर से मुक्त हो, विषैला रसायन से मुक्त हो। और ये विषैला रसायन से जब तक मुक्त नहीं होही, हमर आने वाले पीढ़ी मन ला जो सुखद अन्न के प्राप्ति नहीं होही। और अपन ला सबसे ज्यादा जरूरी है कि मिट्टी ला अपन ला शोधित करना है और ओखर शोधित करे के काम गाय माता के अलावा कोई भी नहीं कर सके। बहुत सुघर जानकारी देव सर। शुभ नाम पूरा आपके जानना चाहबो सर। मोर नाम है पदम डाकलिया, मनोहरा साड़ी रायपुर और मनोहर गौशाला खैरागढ़। बहुत बहुत धन्यवाद सर। जय जोहार। त संगवारी हो, ये देखो पदम सर से हमन गोठ बात करेन, बहुत सुघर हमन ला जानकारी दिस हे और हमन ला अब इंतजार है गौ माता के, तो हमन गौ माता के इंतजार करबो और साक्षात हमन भी अपन ये चीज ला, दुर्लभ जो चीज है ओला दर्शन करे बर इंतजार करथन, देखथन कतका टेम आथे, माता के दर्शन होथे। तो चलो बस अतके ही, अभी वीडियो देखे बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। अगर चैनल ला सब्सक्राइब नहीं करते फटाफट सब्सक्राइब कर दो, वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर। जैसे कि एक माँ का स्नेह रहता है, उस प्रकार यहाँ भैया से स्नेह करती है और वो अपने ममता को उनके ऊपर, जैसे एक माँ करती है प्यार, उस टाइप से उनको प्यार करती है। मैं मतलब देखा हूँ, जैसे वो घर में एक सदस्य हैं, उस प्रकार से आती हैं और वहाँ विराजमान होकर बैठती हैं। तो इस तस्वीर से क्या कुछ बयां होता है, क्या समझ आता है आपको? अब एक माँ के ममता के रूप में उसको देखा जाए तो बहुत बड़ा वो है, लेकिन वाकई में उसको शब्दों में बयां करना मुश्किल है। एक बार फिर से आप मन ला जोहार हे संगवारी हो। और ये देख सकत हो ग्राहक मन जेन मन सामान ले बर आए हे, वो मन अपन जो झोला हे तेन म छपे तस्वीर ला देखावत हे गौ माता के, और साथ ही साथ 33 कोटि देवी देवता की जो तस्वीर ओमा बछड़ा के साथ में हे, ओमा दिखाए गे हे, वोला दिखावत हे। तो ये कुछ इस प्रकार के दुकान हवय और वो जो सामने गेट दिखत हे, वहीं से ही एंट्री करथे गौ माता ह और आके सामने एती बर गद्दी में बैठथे। तो वो वीडियो आप मन आगे के भाग में देखहू, अभी कुछ ही समय बाद आप ला देखे बर मिल जाही या फिर वो वीडियो डले होही, आप मन अगर बाद में देखत हो त। और हाँ, आप मन ला ये वीडियो कैसे लगिस, जरूर अपन राय, अपन प्रतिक्रिया कमेंट्स के माध्यम से, खुल्ला हे तेन जगह आप मन ह लिख सकत हव, ओमा कोई बंदिश नहीं है। और हाँ, सब्सक्राइब के बटन बिल्कुल फ्री हे, है ना? तो कंजूसी बिल्कुल मत करहू, एक कन चपके बस के थोड़ा मेहनत लगही, चपक दुहू। और शेयर बटन घलो फ्री में हे, तो वोला फटाक से शेयर कर दुहू। और नेट तो अंबानी जी ह तो फ्री देवत हे, कुछ पैसा लेथे, लेकिन ये आस्था के बारे में आप मन जरूर अपन विचार व्यक्त करहू। आप मन भी गौ माता से प्रेम अगर करथव तो बिल्कुल आप मन ये वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू। ये वीडियो ला अतका दूरिहा देखे बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। जोहार।